अभी के बड़का खबर बीजापुर ले। बीजापुर म अपहृत एसआई मुरली ताती के निर्मम हत्या कर दे गए हे। बता दिन कि मुरली ताती के पाछू 3 दिन पहिली नक्सली मन अगवा कर दे रहिस, जेकर बाद आज के ताजा खबर ये हे कि नक्सली मन अपहृत एसआई के हत्या कर दिए हे। बता दिन कि नक्सली मन 3 दिन पहिली एसआई मुरली ताती के अपहरण कर ले रहिस हे, जेकर बाद एकर छुड़ाए के प्रयास भी चलत रहिस हे। जैसे हमन बता दिन कि गोंडवाना पार्टी के प्रतिनिधिमंडल कल ही मिल के अगवा मुरली ताती ला छुड़ाए के पहल करत रहिस हे, पर आज ये दुखद खबर आहे कि नक्सली मन मुरली ताती के हत्या कर लाश ला फेंक दिए हे। त बड़का खबर बीजापुर ले, नक्सली मन अब अगवा करे एसआई मुरली ताती के हत्या कर दिए हे। ये अभी के बड़का खबर। 3 दिन पहिली अगवा करे रहिस मुरली ताती ला नक्सली मन, एकर बाद हत्या कर दिए हे। आज के ये खबर हे कि बीजापुर म जो अपहृत होइस हे मुरली ताती, तेकर नक्सली मन हत्या कर दिए हे।